रामचरित मानस के पावन गाथा, गोसाई तुलसीदास जी के लिखे ये कथा, ये त्रेता युग के कहानीच ल लेके हमन के बीच में नहीं आवय, बल्कि जब जब उनला मौका मिलथे, तो त्रेता युग के कहानी के संगे संग हमर समाज के चर्चा, हमर अध्यात्म के चर्चा, हमर अर्थनीति के चर्चा, हमर राजनीति के चर्चा, हमर मन के अंतस के बात के चर्चा, हमर सपना के चर्चा, वो तमाम जिनिस मन में विस्तार से अपन मन के भाव ल रखथे, अपन विचार ल रखथे। और रामराज के किता उन अपन बात ल रखत कहिन कि रामराज तो सब चाहथे, राजा दशरथ घलो चाहे रिहिस कि रामराज आवय, मगर राजा दशरथ से रामराज नहीं आ सकिस, कुछ तो कारण होही। जब ले हमर देश आजाद होइस हवय, हमर राष्ट्रपिता महात्मा गांधी जी कहे रिहिस, हमला सुराज चाहिए, स्वराज नहीं। शब्द के फरक ला समझव, स्वराज मिल गे, सुराज नहीं मिलिस। उनकर मन में रिहिस, हमर क्रांतिकारी मन के मन में रिहिस हवय। राम एक आदर्श के रूप में हमर बीच में सबर दिन हे। अउ राम राज्य के ही चाहत हम सबके मन में आज भी वो सपना, सपना बने हवय, वो हकीकत में उतरही कइसना। तो ये ठौर म उत्तरकांड म बाबा जी दोहा 20 म बात ल बड़ा सुघर ढंग ले लिखे हवय, वर्णाश्रम निज निज धर्म, निरत वेद पथ लोग। वर्ण अउ आश्रम व्यवस्था हमर सनातनी परंपरा के चले ये व्यवस्था आय। ये जातिगत नहीं है, कर्मगत है। कर्म विश्व रचि राखा, बाबा जी लिखे हे। हम बाद में एला जन्मगत बना देन, ये बात अलग है, नहीं तो ये कर्मगत हे गा। वर्ण चार ठन हे। अब विद्वान मन यहू में एक बात समझेन कि लोगन मन पूछ देथे कि चारे ठन काबर वर्ण होइस, तीन या पांच काबर नहीं होइस। तो आप मन तो जानत हो भैया कि ये संसार में, ये पूरा दुनिया में के रचना जेन होय न, त्रिगुणात्मिका कथे, माने तीन ठन गुण ह पूरा दुनिया के सबके स्वभाव बदले हे, चाहे जंतु जगत हो, वनस्पति जगत हो, जड़ हो, चेतन हो, सब में तीन गुण हे, सत, रज अउ तम। ये तीनों भाव सब ल बांटथे। त एक ठन डंडा ला तीन जगह ल कतरबे त चार कुटका मिलथे, तो सोझा गणित हे। त बांटने वाला ताकत तीन हे, तो वर्ण होइस चार, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र। वइसने आश्रम भी बनाए गिस हमर मनीषी मन द्वारा, ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ अउ संन्यास आश्रम। तो रामराज के पहली शर्त का हे? अपन अपन वर्ण अउ आश्रम के मुताबिक हर मनखे मन ह चले। निरत वेद पथ लोग। अब वर्णाश्रम निज निज धर्म, निज धर्म का हे? त अपन धर्म ला वर्ण व्यवस्था के मुताबिक हमन ला समझना चाहिए। निज धर्म के चर्चा करो तो एक ठन उदाहरण काफी होही। हमर मैया मन बर बाबा जी लिखिन कि एकहि व्रत, एकहि धर्म, एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद सेवा। ये हमर नारी मन बर एक ठन ओकर निज धर्म हे। नारी होय के नाते सबले पहली धर्म तो इही आय ओकर, अउ बाकी धर्म मन बाद में लागू होत रही। धर्म मन दूसर सत्य समाना आगू चल के कीन। तो सब बर अपन अपन एक धर्म हे। तो वर्ण व्यवस्था के अनुसार मान लो कोई ब्राह्मण हे तो ओकर निज धर्म का हे? जन्मतो जायते शूद्र, कर्मात् द्विजुच्यते, वेद पाठात् भवेत् विप्र, ब्रह्म जानासि ब्राह्मण। वशिष्ठ गीता में चलो तो अयोध्या कांड में भाई भरत के साथ चर्चा करत जेन वशिष्ठ जी महाराज बात रखे, जेला हमन वशिष्ठ गीता कहथन, दोहा 171 के खाल्हे लाइन से अइसे लगथे कि एकर जवाब ल उहीच कर अघवा के लिख दे रिहिस बाबा जी ह। वर्ण अउ आश्रम पूरा आठों ठन के सांगोपांग वर्णन हे, हैं? सोचै विप्र जे वेद बिहीना, अगर कोई अपन आप ला बाम्हन समझथे तो वेद पाठी बाम्हन होना चाहिए, वेद के ज्ञान होना चाहिए, वेद के बताए, धर्म के बताए रद्दा म ओला चलना चाहिए। केवल बाम्हन घर जन्म धरे भर में बाम्हन नहीं हो जाए, नहीं तो रावण ला बाम्हन काबर नहीं मानतेन, काबर ओला मार दिए गिस, वो तो पुलस्त के नाती विश्रवा के बेटा रिहिस हवय। तो ये क्षत्रिय के धर्म हे। तो जेन राजा अपन प्रजा ला लइका बरोबर नहीं पचपाल करे, तो ये ओकर धर्म हे। सबले पहली धर्म हे राजा के कि अपन प्रजा के, अपन घर के लइका बरोबर ओकर ख्याल रखे और हर सुख दुख के वो ख्याल रखे। ये ओकर निज धर्म हे, बाकी धर्म बाद के बात हे। अब वैश्य के बात करन तो सोची वैश्य कृपण धनवानू। वैश्य माने हम आम जन के जेन वैश्य वर्ण मानथन हमन ह, हमर का धर्म हे गा? साईं इतना दीजिए जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं, साधु न भूखा जाए। क्या बढ़िया बात कहे हमर संत कबीर जी। तो हमन जेन गृहस्थ आश्रम में हन, हमन जेन वैश्य मानथन अपन आप ला, तो अगर कोई धनवान हे या कंजूस हे, त ये धन के तीन गति में तो कोई मतलब नहीं होइस हे, कोठन गति नहीं जावत हे, त आय भोगे में नाश होथे सब। तो अगर ओकर डेरौठी में कोई शिव भक्त, अब शिव भक्त काबर कहिस, विष्णु भक्त काबर नहीं कहिस, तो बाबा जी के हर बात ल कहे के एक अलग अंदाज हे। शिव भक्त माने भगवान शंकर अइसे, जेकर दरबार में बने गिनहा सबो जाथे, देवता घलो जाथे, राक्षस घलो जाथे। माने जेकर डेरौठी में जो जा, जो अन्नदाता हे, सारी दुनिया के पेट के भूख के ओला संसो करना हे, तो वो ओकर निज धर्म हे, ये ओकर निज धर्म। तो अइसने अइसना पूरा वर्ण अउ आश्रम के मुताबिक निज धर्म के चर्चा हे। मैं आगे चल के एक बात कहूँ आपके बीच में, आगू चल के बाबा जी एक बात लिखिस कि निरत बेद पथ लोग, हमर जेन सनातनी परंपरा हे, जेमा बेद ला हम जानथन, जब लिपि ला नी खोजे गे रिहिसे, क ख ग घ ला लिखे बर लोगन नी जानत रिहिसे, तब भी बेद हमर बीच रिहिसे। बाद में लिखे गिस अक्षर के ज्ञान होए के बाद, तब वो बखत एक दूसर ले बोल बोल के ओला जिंदा रखे रिहिस बेद के ज्ञान ला। ई पाय के ओकर नाम श्रुति हे, एक दूसर के कान ले होत होत ओला बचा के रखे गे रिहिसे अतका दिन के आत ले। कृष्ण द्वैपायन मुनि जी जब लिखिस ओला, तब वो वेद व्यास जी कह लेन। तो वेद के बताए रद्दा में चलना हे। अब बताओ, वेद के बताए रद्दा में चलबो त का होही? मैं एक उदाहरण देना चाहूँ, रामचरित मानस गोसाई जी के रचना हे, वही गोसाई जी के रचना विनय पत्रिका भी हरे। आप मन सब जानत हो, उन जिन अपन विनय पत्रिका ग्रंथ में जेन बाबा जी लिखे हे ना, ओमे साफ साफ पता चलथे कि दशरथ माने कोन, कौशल्या माने कोन, सब हमरे भीतर हे। ज्ञान शक्तिश्च कौशल्या सुमित्रा उपासनात्मिका, हाँ, क्रिया शक्तिश्च कैकेयी वेदो दशरथो नृपा। वेद माने राजा दशरथ, क्रिया माने कैकेयी। तो हमर क्रिया भाई, निरत वेद पथ लोग चलहिं सदा, हमला चलना काकर अनुसार हे? वेद के अनुसार। हमर क्रिया होना चाहिए वेद के अनुसार। वेद के रद्दा म चलबो त का होही? हैं? कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत, पति अनुकूल सदा रह। देख, एहू कर सदा हे, चलहिं सदा अउ पति अनुकूल सदा। तो वेद के अनुकूल जब क्रिया होथे, वेद के अनुसार जब हमन चलथन, तब हम राम ला पाथन। कतिक सुंदर संदेश हे, एकदम सूत्र हे। राम ल सब चाहथन, राम आही कब? जब हमर बुता ह वेद के अनुसार होही, जब वेद के बताए रद्दा म हम चलबो, अउ जब उल्टा हो जबो तब का होही? सबूत आपके बीच में हे, हैं? वही वेद ल, वेद स्वरूप दशरथ ल कहे ल पड़िस, कौने अवसर का भयउ गयउ नारी विश्वास। का नारी मन विश्वास के लइक नहीं रहय? ओमन जब कैकेयी कस खपला जाथे, पलटा मार देथे, तब विश्वास के लइक नहीं रहय। तो ये का होइस? क्रिया जब अनुकूल रहिस वेद के, तो राम आइस, लक्ष्मण भरत शत्रुघ्न आइस, अउ क्रिया जब वेद के विपरीत होगे, कैकेयी जब दशरथ ले उल्टा चले लगिस, ओकर विरुद्ध होगे, अउ तब का होइस? जेन आए रहिस तेनो 14 साल बर निकल गे। साफ हे, हमर अंतस के ज्ञान, हमर अंतस के भक्ति, हमर अंतस के वैराग्य तभे आही जब हमर बुता वेद के अनुसार होही, धर्म के रद्दा म चलबो, तब ज्ञान भक्ति वैराग्य ल पाबो भैया। अउ ओकर धर्म के खिलाफ जाबो, त जेन पाए हन तेनो मन चल दिही। एक बहुत बढ़िया बात कहना चाहूँ मैं, बाबा जी के कहानी कथा के बात नो हे, ओकर एक एक शब्द ला गौर करे के बात होथे गा। उन किहिन कि चलहिं सदा, अउ इहिच कर हमन धोखा खाथन। अइसे बात नहीं कि कोई वेद ल नहीं जाने, कोई वेद ल नहीं माने, कोई धर्म के रद्दा म नहीं चले, चलथे गा सबो झन, लेकिन हमन चरदिनियन, हर चीज ल नेंगहा बना डरेन। भाई, पितृ तर्पण करना हे, ऐ पितृ देवो नमः, पितृ पुरुषेभ्यो नमः, ब्रह्मार्पण, ब्रह्म ब्रह्माग्नौ ब्रह्माहुतम्, ब्रह्मैतेन गंतव्यः, ब्रह्म कर्म समाधिना, गीता। तो ये जो करके तर्पण करना हे, त अपन पितर ला माने बर का करेन? कोन रोज रोज के डमफाइन करे, अतका तितम्मा कोन लगाए, त का करबे गा? अइसे करना, 15 दिन के पितर पाख बना दे, या अपन दाई ददा ल माने बर घलो हमला अइसन नेंग चाहिए। 15 दिन ले सोरिया ले पितर ला, ओकर बाद में बिसर जा। तो हर जिनिस ला नेंगहा कर दे, नहीं, राम राज तभे आही जब चलहिं सदा, 2 दिन 4 दिन नहीं, हमेशा चले लगही। एकर नतीजा का होही? हम वेद के अनुसार चलबो, अपन अपन धर्म ल चलबो, एक दूसर में दखलंदाजी नहीं करबो, वर्ण आश्रम व्यवस्था के मुताबिक चलबो, ये सब्बो अच्छा सुधर जही, त नहीं भय शोक न रोग, ये राम राज के पहला लक्षण। उहाँ काकरो ल डर नहीं हे, कोनो ल संसो चिंता नहीं हे, हाँ, अउ कोनो ल कहीं किसम के रोग राई नहीं हे। ये दैहिक, दैविक, भौतिक तापा, राम राज काहू नहीं व्यापा। हाँ, दैहिक ताप ये रोग हे, भौतिक ताप ये भय हरे, अउ ये जो शोक हे ना, ये हरे दैविक ताप, ये देवता डहान ले बिगड़थे काम तब होथे। हैं? अब ये राम राज में काबर नहीं हे? तो भैया भय काबर नहीं हे? तो उहीच कर चौपाई में ओकर पुष्टि ना। गोसाई तुलसीदास जी जेन भी बात कहिथे ना, अतका पक्का जानो, ओला उधार नहीं छोड़े, ओकर सबूत लिख के छोड़थे। बाबा जी लिखे, सब नर करही परस्पर प्रीति। जब सब के सब एक दूसर ला मया करत हे, सब एक दूसर से प्रेम करत हे, त एक दूसर ले प्रेम करत हे, त ये मन एक दूसर ले डर काबर रही? डर ईर्ष्या ले होथे, द्वेष ले होथे, निर्बल सबल ले होथे, लेकिन इहाँ सब एक बरोबर हे। अल्प मृत्यु नहीं कौनऊ पीरा, अल्प काल में कोई मरते नहीं हे, त काकरो घर में काबर रोवा राही आही, काबर कोनो शोक होही गा? माने अइसन अलहन होते नहीं हे। अउ सब सुंदर सब बिरुज शरीरा, सब मन बने सुंदर शरीर वाले हे, सब मन निरोगी हे। सीता मैया हनुमान ला वरदान दिस ना, त अमर होए के पहली अजर होए के वरदान दिस। पांच वरदान दे सुंदरकांड के ठौर म, हैं? त अजर अमर गुण निधि सुत हो किस, काबर किस? हमला अइसे लागथे कि सबले बड़े वरदान अमर होए के, राक्षस मन पाके बड़ा भारी तपस्या करे अउ हम काहू के मरई न मारे कहाय। अरे, अमर होना बहुत बड़े बात नो हे, हो जबे, लेकिन अमर हो गए सो लोकवा मार दिस, तब घिलर घिलर के 20 साल ले खटिया म पचत हस। त अमर होए के पहली अजर होना जरूरी हे, अजरता, निरोगी काया। त ये राम राज में ये सब व्यवस्था रिहिस, काबर रिहिस? मैं एक अउ सूत्र बाबा जी के आपके चरण में रखना चाहूँ। बाबा जी जेन इशारा करे हे, राम जन्म होइस तब, राम राज्याभिषेक होइस तब, मैया पार्वती के जन्म होइस तब, जम्मो ठौर म बाबा जी एक बात कहे, पांच तत्व के अनुकूलता देखे बर मिलथे। ये यद ब्रह्मांडे तत्पिंडे, ये ब्रह्मांड में पांच पंच महाभूत हे, आकाश, वायु, अग्नि, जल अउ धरती। राम राज्य में आप खोल के देख लिहो, दोहा 20 से 22 के बीच ल अपन अपन घर में जाके पलट के देखिहो, ओकर बीच में जेन बात लिखा हे, तो पांचों तत्व वहां अनुकूल हे। आकाश भी अनुकूल हे, हवा भी अनुकूल हे, आगी अनुकूल हे, पानी अनुकूल हे, धरती अनुकूल हे। हैं? अरे, एकर ले बढ़ के का बात होही कि मांगे बारिद देहि जल, डिमांड में पानी, जब जरूरत पड़थे बादल पानी बरसाथे, रवि तप जेतने ही काज, सूरज नारायण ओतकी तपत जरूरत हे, न भोंभरा जरत हे, न उकुल बुकुल लागत हे। त जिहाँ हर समय, हर बखत एक बरोबर मौसम, यानी आज हम अगर अपन ये वातावरण ला अनुकूल कर लेबो, जो प्रदूषित हो गए हे, जेल प्रतिकूल कर डरे हन, हैं? आसमान से लेके धरती कात ले पांचों तत्व अनुकूल हो जही, तो राम राज कोति हमर पहला चरण बढ़ जही। सब नर करही परस्पर प्रीति, एक दूसर ले हम द्वैत ले अद्वैत भाव म आके सब ले मया करे लग जबो, सब ला अपने जाने लग जबो, त ये बैर भाव खतम, भय खतम हो जही, निरोगी हो जबो। अउ अगर हम वेद के अनुसार चलबो, त काकरो घर में कभू रोवा राही नी माते, ये बात के गारंटी मोर राम कथा देथे, मोर रामायण देथे, ये सूत्र देथे। तो अगर ये सब जिनिस मन ला हम अपना लेबो, तो ये राम राज के स्थापना होही। मैं एक बात के अउ सुरता दिला दंव, झरती भजन आप मन के बीच रखे के पहिली, राम राज, राम जी के जब बिहाव होइस, बाबा जी जानबूझ के लिखिस, जानबूझ के लिखिस कि नाऊ बारी भाट नट सबही निछावर देही। ये नाऊ ला, बंदी मन ला, भाट मन ला, लोहार मन ला, ये सब ला जोड़े के जरूरत का हे? सामाजिक समरसता के भाव, हमर शासन के जेन योजना हे, हमर सरकार जेन सोचत, आज राम कथा ल करवाए के पीछे कारण का हे, राम ला सोरियाए के पीछे कारण का हे? हमर समाज ला आज भी राम के जरूरत हे, राम कथा के जरूरत हे। काबर राम राज वो राज रिहिस हवय, जिहाँ हर छोटे से छोटे जात ला सम्मान दे जात रिहिस हे। अरे अइसे नहीं अटकबे गोठिया, तो तोर लइका के बिहाव करबे तब ते मंगरोहन बनाए बर तो मोर बढ़ई कराबे, लोहार कराबे, आए धोई कांचे बर जब बरही छट्ठी के बेरा आही, तब तो ते धोबी ल पूछे ल जाबे। त नाऊ के, धोबी के, लोहार के, बढ़ई के, हमर समाज में सबके मान सम्मान बने रहय, सबके जरूरत बने रहय। ये सोच के जानबूझ के इसे सामाजिक व्यवस्था बनाए गिस हवय। हमर छत्तीसगढ़ के संस्कृति में ये बात मन अमाय रिहिस हवय। आज भी सब ल फेर एक बार जगाए के जरूरत हे, छत्तीसगढ़ के गांव ल जगाए के जरूरत हे, ओकर गांव के एका, गांव के खूबसूरती, गांव के संस्कृति, अउ ये जात धर्म मन के भेद ल मिटा के ओकर आपस के मेल जोल ल बढ़ाए के जरूरत हे। जेन रामचरित मानस के मूल मंत्र आय, एक दू नी किहिस, याद रखियो। ये चौपाई में देखियो तो सब में सब, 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 ये लाइन से सबे सब लिखा हे, माने एक झन ल घलो नी छोड़े हे। राम राज ल लांगोड़ की के वहाँ बहुमत नहीं, सर्वमत चलथे। अगर 1 लाख आबादी रहिस होही न, त 99,999 मन किहिन राम राज होना चाहिए। एक झन मंथरा बर नी किहिस, अउ मंथरा नी किहिस तेकर चल गे, 14 साल बर पंजेल दिस, वो ढकेल दिस राम राज ला। तो राम राज में बहुमत नी चले भइया, उहाँ सर्वमत चलथे, सबके मति सुधरे, सबके मति बने अउ सबके जिनगी संवरे। एकरे बर राम अउ राम कथा के जरूरत हे। सबरी दाई के भुइयां ला प्रणाम करत, आप अतका मया से मोला सरलग सुनेव, एकर बर आप मन ला प्रणाम करत, हमर मंच में के निर्णायक गण सहित मंच के व्यवस्थापक मन ला प्रणाम करत, सरकार ला हिरदय ले गदगद ले गाड़ा गोना बधाई देवत, धन्यवाद देवत, मैं मोर बानी ला थिरोवत हों। अउ आवव, छत्तीसगढ़ के संस्कृति जेमा समाय हे, छत्तीसगढ़ महतारी ल वंदना करत, हमर गांव के पंचायत व्यवस्था ल वंदना करत, पंच परमेश्वर मन के वंदना करत, अउ हमर गांव के तरिया डबरी, रूख राई सबके वंदना करत, अउ जस गीत के संग काबर मैया जी के दरबार भी लगे हे, मैं आप मन ले विदा चाहत हों। प्रणाम। लखन सिया रामचंद्र की जय। ये छत्तीसगढ़ महतारी ए। ये छत्तीसगढ़ महतारी हे, जिहाँ सुख दुख के चिन्हारी हे, सुख दुख के चिन्हारी हे। गावे म गोकुल मथुरा काशी जम्मो देवता धाम हे। गावे म गोकुल मथुरा काशी जम्मो देवता धाम हे। छत्तीसगढ़ महतारी हे। मोर गवई जस गंगा बरोबर, नइ छलके बेईमानी रे भैया, नइ छलके बेईमानी। पंच पटइल नियाव टोरइया, मिसरी जइसन पानी, जेकर मिसरी जइसन पानी। मोर गवई हा, चैतू भैया। मोर गवई हा चैतू भैया, अउ कचरू के सियानी हे, अउ कचरू के सियानी हे। गावे म गोकुल मथुरा काशी जम्मो देवता धाम हे। गावे म गोकुल मथुरा काशी जम्मो देवता धाम हे। ये छत्तीसगढ़ महतारी हे। मोर गाँव मा तरिया सुग्घर, बर पीपर के छैया रे भैया, बर पीपर के छैया। हाँसत मटकत पनिहारिन सब जोरे जोरे भैया रे भैया, जोरे जोरे भैया। बाटे मा ठाकुर देव बिराजे, बाटे मा ठाकुर देव बिराजे, घाटे म शीतला माई हे, घाटे म शीतला माई हे। जय हो देवी कालिका, हो जय हो देवी कालिका, तोरे बर बिचिया मंगायो देवी कालिका, मंगायो देवी कालिका, मंगायो देवी कालिका। बिचिया पहिर तुम नाचो, कंकालिन मोरे माना, कंकालिन मोरे माना। जय हो देवी कालिका, मोर जय हो देवी कालिका। सतयुग में तोरे महिमा ला शंकर जी संग गाए हे। सतयुग में तोरे महिमा ला शंकर जी संग गाए हे। भस्मासुर ला भस्म करा के तांडव नाच नचाए हो। जब पाटनपुर के पाट देवता संबलपुर समलाई, गढ़ दमतरी के बिलाई सुनयो डोंगरगढ़ बमलाई। रतनपुरी मा महामाया ल सुमिरौं रंभा के अटल कुंवारी। हे कौरव नगर बर हो, मोला संग दे दे माता, कौरव नगर बर हो। मोला संग दे दे माता, कौरव नगर बर हो। त्रेता में तोरे महिमा ल राम राम जी गाए। त्रेता में तोरे महिमा ल रामचंद्र संग गाए। रावण के विष भुजा उखाड़े रामायण रचाए हो। तुम खेलव देव रण बन रन बन हो, तुम खेलव देव रण बन रन बन हो, तुम खेलव देव रण बन रन बन हो, तुम खेलव देव रण बन रन बन हो। बोले सियावर रामचंद्र की जय। बोल दुर्गा मैया की जय। बोल सबरी दाई की जय। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। बोल छत्तीसगढ़ शासन की जय। आज के उत्सव की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।